राजा भरथरी अउ रानी साम देवी के सुंदर अकन बिहाव ह होगे। होगे। अउ वो सुंदरी ला बिहा के चले कहाँ? गढ़ उज्जैन नगर में गा। हाँ। गढ़ उज्जैन नगर कहात लागे। हाँ। जिहाँ चंद्रसेन, इंद्रसेन, गंधर्व सेन जइसे राजा रहिसे, उहाँ चले हे रंग महल में गा। हाँ गा। रंग महल में जइसे ही राजा भरथरी अउ रानी साम देवी गिस, हाँ। सुंदर रानी साम देवी के गृह प्रवेश ल करवाइस। हाँ। अउ जइसे ही गढ़ उज्जैन नगर के दुआरी में पहुंचत हे, हाँ। रानी साम देवी बर सोने सोने के पलंग बिछे रहय। बिछे हे। अउ वो सोने सोने के पलंग में हाँ। रानी साम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखत रहय। हाँ। राजा भरथरी के कथा में इही कर सार हे दीदी हो। हाँ। अउ एला नी सुनेव सब वो बेकार हे। हाँ। राजा भरथरी रानी साम देवी के दुआरी में हाँ। अउ रानी साम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखत रहय। हाँ। अउ वो देखिस त कोनो पुनर्जन्म के बात हे, हाँ। जे रानी ला असमंजस में डालत रहय। कइसे हो? रानी साम देवी राजा भरथरी पग पग आगू बढ़ावत देखिस। हाँ। सीधा जगदम्बा ला गोहारत हे, हे विधाता, हाँ। हे जगदम्बा, ये कइसन अनहोनी ला करे बर जावत हस? जावत हस। वो अनहोनी ला बाद में बताहूँ। हाँ। का कहत हे रानी रूपदेही के रानी साम देवी हा? का कथे वो? जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई ला प्रणाम। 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 सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। शीतली दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। महामाई ला प्रणाम, खप्पर वाली ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई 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 ला प्रणाम। ये रागी। काय वो? रानी साम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखिस। हाँ। रानी साम देवी जेन सोन के पलंग में बइठे रहय, अच्छा। तेमे राजा भरथरी अपन एक गोड़ ला रखिस गा। हाँ। एक गोड़ ला रखिस सोन के सेज में ते कहीं नहीं होय। होइसे। अउ जइसे ही अपन दूसर पाँव ला रखिस, हाँ। सोन के पलंग भरभरा के टूट गे। टुकड़ा हो गे वो। जइसे ही सोन के पलंग टूटिस, हाँ। रानी साम देवी कोंटा में जाके हंसत रहय गा। ओहो। वो कथे, कस रानी, हाँ। मैं अतक पान सेज कर गिर गेंव, फेर ते कोंटा में जाके काबर हंसे? हंसे। रानी साम देवी कथे, नहीं महाराज, हाँ। मैं तो अइसने आप ला देख के हंस देंव किहिस गा। अच्छा। राजा भरथरी गुस्सा के कहे, हाँ। ते एकर भेद ला जानत हस तभे ते कोंटा में जाके हंसे। हंसे। अब एकर भेद ला तीच मोला बता किहिस। बताबे कहाथे। वो का किहिस? हाँ। ये बोकरा के जी छूटे खवइया अलोना। ओतक पार राजा भरथरी गिर गे तेला उठाय ल छोड़ के रानी साम देवी हंसत हे। हंसत हे। काबर कि पुनर्जन्म के कोनो बात हे। हाँ। अब्बड़ गिड़गिड़ा गिड़गिड़ा के राजा भरथरी पूछत हे, हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेला बता रानी। हाँ। ये रहय ते मोर सीना में कांटा के तरह चुभत हे कहाथे। हाँ। ते रानी साम देवी चुप्पी के तान टोरिस अउ का बताइस? का बताइस वो? एकर उपाय, एकर सवाल के जवाब मोर बहिनी हे बे। हाँ। दिल्ली दरबार मान सिंह के दरबार में मान सिंह के कहत लागे पटरानी। हाँ। रानी पिंगला कर हावे। पिंगला। रानी पिंगला ह रानी साम देवी के बहिनी आय। अच्छा। अब ओकर कर ते जाके पूछ ले कहाथे। हाँ जी। अब राजा भरथरी ला असमंजस लागत हे। अब उही बात ला सोचत हे त हाँ। तुरंत जहूं दिल्ली दरबार में रानी पिंगला कर पूछ के आहूं सोन के पलंग काबर टूटी। टूटिस हे कि कहत रहय गा। हाँ। अब अइसे करके रानी साम देवी कथे, महाराज, हाँ। आप मन हा छत्री के जात होथो, हाँ। अउ आप मन महाराजा के जात होथो गा। हाँ। अउ काकरो घर आप मन बिना बुलाए जहू, ये आप मन ला शोभा नहीं दे। नहीं दे। आदर के सगा भात खाय, अउ बिना आदर के सगा लात खाय। त कोन ह लात खाय बर जही का? नहीं जाय वो। सही समय के इंतजार करो राजा। हाँ। तेकर बाद जाके ये भेद ला पूछहूं किहिस हे। अच्छा। राजा भरथरी कछेरी में जाके बइठ गे। हाँ। कुछ दिन समय बीतिस। हाँ जी। अउ दिल्ली दरबार में छट्ठी के नेवता ह आइस। आहा। तुझे मैं करे सलाम ना। मोर जी। फिर जाए के करे तैयारी हे, ये तैयारी हे भाई जी। ये रागी। का ये वो? कहत लागे। हाँ। राजा भरथरी के घर में सुग्घर सोहर के अउ सुग्घर सट्ठी के नेवता आगे। आगे। सट्ठी के नेवता ला दीवान ह देवत हे दिल्ली दरबार के। हाँ। मान सिंगा। हाँ, का? ओकर पटरानी रानी हाँ। पिंगला। तिकरे घर लल्ला जनम धरे तेकर छट्ठी के नेवता ह आए हे। आए हे। राजा भरथरी ला जे दिन के इंतजार रिहिस, हाँ। ओ दिन आगे गा। हाँ, का? सोन के पलंग काबर टूटिस तेला उही जानत हे। हाँ। अउ ओकरे घर ले छट्ठी के नेवता आए त राजा भरथरी तो जानत हे। हाँ जी। राजा भरथरी तुरते तैयार। हाँ। अपने झन एके झन नी जातिस श्रीमान। हाँ। सबो अपन अपन आल्हा उदल ला धर के चले हे गा। ओहो, अउ चलत आल्हा उदल सन में वो। हाँ। ओहो। अउ कइसे पहुंचत हे गा? कइसे वो? दिल्ली दरबार म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। दिल्ली दरबार म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। रानी पूछत हे वो, हे रामे रामा। ये दे राजा ह ना। हे रामे रामा। रानी पूछत हे वो, हे रामे रामा। ये दे राजा ह ना। हे रामे रामा। ये दे सोन के पलंग कइसे टूटे वो, ते बता दे वो भाई ये दे जी। ये दे सोन के पलंग कइसे टूटे वो, ते बता दे वो भाई ये दे जी। जय हो। ये रागी। का ये वो? दिल्ली दरबार में राजा भरथरी पहुंच गे। हाँ। सीधा जाके रानी पिंगला ला पूछथे, ये रानी, हाँ। सोन के पलंग काबर टूटिस ते भेद ला तोला जानथे किहिस। हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेला बता कहाथे। बता दे। रानी पिंगला के दिमाग ह खराब होइस। हाँ। राजा भरथरी ला कथे, का? ते सट्ठी के नेवता में आहा ते भेद पूछे बर आहा। ते काकरो चारी चुगली करे बर आहा। नहीं का? हाँ। काकरो घर कोई सगा सोदर गे हन। हाँ। चार झन बइठ के तो टार दई बइरी। वो झन पूछ। टार दई तुंहर घर के बहू अइसे कहत रिहिस या। का? त तुंहर घर के सास अइसन कहत रिहिस या। हाँ। अइसन गोठबे का रे? हाँ। राजा भरथरी सीधा सोन के पलंग काबर टूटिस ते बात ला पूछी। पूछी। रानी पिंगला का कथे, तोला ये भेद ला अभी नहीं बताओं। त कब बताबे? लगातार छह ठन जनम ला लुहूं। हाँ। रानी पिंगला कहाथे गा। कइसे हो? समझ आत नहीं दीदी हो? आई? नहीं तो इसमें मत हो जाए दई। राम सीता कोन भाई बहिनी ताय? हाँ। रात भर रामायण पढ़े अइसने ताय। हाँ। नी सुनी ती का मन बा? हाँ। तेरा इहाँ के मन एकदम बने कान देख सुनत नहीं, हक दीदी मन जानत हे। हाँ। नेक्स्ट टाइम में आबे त सब ला बता दिही। हाँ। हाँ। अभी ट्रेनिंग देख जाबो ना गा। हाँ। राजा भरथरी ला किहिस अभी नी बताओं। हाँ। लगातार छह ठन जनम ला लुहूं। हाँ। अउ सातवां जनम में जब मानुष के तन ला पाहूं तब ये तोला ये भेद ला बताहूं कथे। बताहूं कहाथे। सात ठन जनम रानी पिंगला लिही गा। का का के लिही वा? बताए लागी गा। तो वो का का कौआ के जनम, का? का गइया के जनम, का? अउ काय कुकुर के जनम। तभे दरोगा रोज के ना मैं प्रोग्राम देख जाथा वो। हाँ। तब वो अब गेट ह खुलथे नहीं। हाँ। तान ओ अइसे कहि चिल्लाथे वो। आई, इतना रियात का? ओ हमर पड़ोसी में ना वो कुकुर पोसे हे वो। नोनी हो, रात की मोर गाड़ी का आवाज बाजथे नहीं। हाँ। हाँ, वो दे। तान ओकर बाद में ओ कथे, "चुप बे!" अइसे कथे, तान भीतरी में खुसरथे। इही ताय। हाँ, चुप रहा। तुंहर गांव हाकल पोंगा में पारथे, कामे पारथे? पोंगा सिस्टम हे नहीं। हाँ। त कोतवाल के रागी कोन हे? कुकुर मन ताय गा। हाँ। गऊ ईमान से बता तो, हमर गांव के ला बता तो। हाँ। इहाँ कोतवाल हा काली इतवारी तिहार मा कोतवाल पहिली खेदारे ल जाही, है? हाँ। खेदार जाही, तेकर बाद हो के चिल्लाई फेर आ जाथे। का का? ओ जियत दोस्त, वो दोस्ती हो गे हे ना वो? हाँ। हाँ। त वो कोतवाल के जियत काल हो गे गऊ। हाँ। अउ कुकुर मन पूरा रागिच बन गे हे ओकर। हाँ, जइसे मैं तो राग दे, मोला कुकुर कथस का बा? ओइसे ना कबे ना भू, भू, भू कहूँ तोला। मैं कुकुर के बात करे हूँ गा। हाँ, अच्छा। होथे नहीं, तुंहर गाँव होथे नहीं? रागी बन गे कहात रहिथे, मोरे डहर उतरत हे का कहात रहे हो? हाँ। ओ पाछू म ओकर रागी झोंकत हे। अइसे? त मोर रागी ते अस गा। हाँ, मैं भरथरी के रागी हूँ। तेली बच्चा मोर रागी हे। हाँ। हाँ, त वइसने होथे हमर गाँव घलोक जगह जगह पोंगा लगे ते महाकाल पारथे गा। हाँ जी। त अइसने नहीं गा? हाँ। लगातार छह ठन जनम ला लीस कोन? रानी पिंगला। हाँ। अउ सातवां जनम में मानुष के तन ला पाइस। हाँ। गढ़गोंदिया गांव के नाम। नाम। सुने हो कोनो का? गढ़गोंदिया जानथा वो? कोई नहीं जाने, पढ़इया लइका मन जानही। नहीं जाने गा? हाँ। कोन से हे मोते तहु नहीं जानो जी। हाँ। यूपी। यूपी? हाँ। ओ हिंदी में का कथे नोनी? यूपी ल वो? है, हिंदी में का कथे वो? उत्तर प्रदेश। हाँ। हम अगर डोगरी दाई का कथे बताऊं? हाँ। ऊपी कथे, ऊपी। हाँ। यूपी नहीं कहे लाल, ऊपी कथे। हाँ, मैं रहे हूँ 2 साल यूपी में। अच्छा। हाँ। गढ़गोंदिया में बोड़न सिंह के दरबार, ओकर ददा के नाम बोड़न सिंह। हाँ। अउ वो पिंगला हा सातवां जनम में एक झन लड़की के जनम धरे हे। हाँ। ओकर नाम रानी फुलवा हे गा। ओहो, का नाम हे? फुलवा। ओहो, फूलमती, फूलमती, तुमन ला कइसे लागत हे वो? ए मन ला जम हाँसी लागत हे। ए, एक आधा घंटा अउ रुको वो। हाँ। तहन तहूँ जाबो, हमू जाबो। हाँ। हमर कहानी पुर गे, दार भात चुर गे। चुर गे। अइसने होही। हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेकर राज ल बताए चले ला। हाँ जी। ते बिना बताए जाओ जी। हाँ। हैं? नहीं बने। बता के जाए लागी ना। हाँ। भाई ये दादा कहा त बता देख लागी। बाबा तरमरा के उठ गे, नहीं बने कहि के। अच्छा। हाँ। ले दादा, बइठ जा दादा, मैं बता। हाँ, बताहूँ कहाथे। हाँ। नीति फांस के तरह तुंहर छाती में गड़त रही। हई कइसे नहीं बताई दई, ओ भजनई सी गोसा गाय रहिथे। हाँ। आधा दार भात ला खवा के चल दिस कही। चल दिस कही। चटनी मिर्च मसाला नहीं दिस कही। बिल्कुल दे दे, टमाटर के चटनी गांव गांव खात हे। हाँ। टमाटर के झोझो। टोटा काट ले बोजो। बोजो। बन जाही नहीं। हाँ। हमला भैया बने पूछिस पनीर रांधहूं का? हाँ। फेर मैं केहेंव सदा सुभीता ठंडा दिन के उही ताय। हाँ। पटरी सन में मेल में झार के रांध देबे गा। ओहो, तो तोरे शौक ला बता हे। हाँ। हमरो शौक ला ते काट कनिक राखतिस वा। तोर हाँ। अपन नी खात नी खाय बिचारा ल मना कर दिस। हाँ। अब मैं बताबे करे हूँ। हाँ। ले चल कहीं नहीं हो बने वो। पनीर हमर जानी दुश्मन हे। काबर वो? हम जिसको खाते नहीं उसको किसी को खिलाते नहीं। भाई गे ले चल तनी खिलास आगू डहर रेंग। हाँ। हाँ। त सात ठन जनम ला लीस। हाँ। सातवां जनम में गढ़गोंदिया बोड़न सिंह के दरबार। हाँ। रानी फुलवा ओकर बेटी के नाम। अच्छा जी। अउ जेन जेन जनम ला लीस नी गा, हाँ। तेन तेन जनम में राजा भरथरी हा किंजरत रहिस हे। कइसे वो? गइया के जनम लीस हे त कोठा में जाके गइया ला पूछे हे कथे। हाँ। कौआ के जनम में खोंधरा में जाके पूछे हे कथे। हाँ। अउ अइसने अइसने करे सबो जनम में जाके पूछे। हाँ। सातवां जनम में फुलवा के घर में गिस। हाँ। अउ वहू दिन जेन दिन फुलवा के गौना होवत रहय। होवत रहय वो। राजा भरथरी कथे, ये रानी, काय? लगातार तोर छह ठन जनम में किंजर गेंव वो। हाँ। फेर सातवां जनम में बता दे, ये सोन के पलंग काबर टूटिस तेला। टूटिस तेला। बता देंव मैं, हाँ। बता दे। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए मन था बेकरार, वो घड़ी आ गई है गा। अरे बता दे, बता दे, बता दे। दीदी मन घलोक सोचत हे, हाँ। अब तक घुमा फिरा के बात ल बतात, हाँ। मतलब कुछ तो बात होही। त रानी फुलवा के सुनत रह राजा भरथरी। दीदी मन कहत हे बताए बर न सताए बर, घेरी बेरी टुहुल देखाए बर कहत हे। हाँ। हाँ। त ये दे बताहूँ गा। ले बता दे। स्कूल के मास्टर बने से कोई काम नहीं है। हाँ। मास्टर बनना है, ट्यूशन के मास्टर बनो। हाँ, पैसा ज्यादा मिलही का? तब काबर कहत हे? ज्ञान ज्यादा मिलथे गा। ट्यूशन में वो? समझ नहीं आते मन ट्यूशन जाथे नहीं। हाँ। त ट्यूशन वाले विस्तार से बताथे। ओहो। तेकर सेती मैं घुमा फिरा के बतात हूँ। हाँ, घुमा फिरा मत, सोच सोच चल। हमला काहे सोच सोच जर कट्टा चल देथे। वो का किहिस? हाँ। सुनत रह राजा राजा भरथरी। हाँ। सुनत रहू जोता वाले भैया दीदी। हाँ। का किहिस गा? का किहिस वो? जेन हा तोर पत्नी बन के आहे अभी। हाँ। बिहाव गाना गाहन नी। हाँ। रानी साम देवी राजा भरथरी के पत्नी हे। पत्नी हे। त जेकर सन ते बिहाव करके ला हस रानी साम देवी, तेन कई पूर्व जनम में तोर माता रिहिसे कथे गा। हाँ। अउ ते ओकर बेटा रिहिसे। बेटा रहे। अउ जेन सोन के सेज बिछे हे, तेमे ते बइठे रहे। हाँ। वो कई पूर्व जनम में मातृत्व के निशानी रिहिसे। रिहिसे। ते ओकर बेटा रहेस, हाँ। अउ वो तोर दाई रिहिसे। दाई रिहिसे। ते सुहाग के निशानी कइसे बन सकत हे? नहीं बन सके। तेकर सेती ये विधाता ला मंजूर नी रिहिस। हाँ। अउ सोन के पलंग भरभरा के टूट टुकड़ा हो गे। अइसे तो टूटिस हे गा। हाँ। एक घाव अउ बताओं का? कार्य क्षेत्र से बाहर हो जाथे कई बार। नहीं, सुन डरिस अइसे लागत हे। सुन डरिस। सब कोई जान डरे वो। ले बता। वाह, यही बात जान। बतान जी। हाँ। राग ल झोंकत हे हा। बने हे, बने हे, नाती बने हे। बढ़िया हे लइका। आखिरी मिलबे ते हम फोटो खिंचाबो। हाँ। हाँ। हाँ, खिंचवाइच लेबे, कतक खिंचवाबे ते। सब खिंचवाहूँ ना मोर संग। यूट्यूब पर तो तोरे थोथना छपे रथे। हाँ। सुनत रह राजा भरथरी। हाँ। जेला ते बिहाव करके लाहस रानी साम देवी। हाँ। ते कई पूर्व जनम में तोर माता रिहिसे। रिहिसे। अउ अभी तोर पत्नी बन के आहे। आहे। अउ जेन सेज में तुमन हा, जेन सेज में बइठे रहे हो, हाँ। ते हा मातृत्व के निशानी रिहिसे। निशानी रिहिसे। एक माँ अउ बेटा के निशानी रिहिसे। हाँ। ते काकरो सुहाग के निशानी कइसे बन सकत हे? नहीं बन सके। सोन के पलंग ओकरे सेती भरभरा के टूट गे। अब ई भेद ला जानिस। हाँ। त महूँ ल कभू कभू लागथे गा। कइसे वो? कि मोरो पुनर्जन्म होय होही। वाह, महूँ सपनात रहेंव सुते सुते। कइसे गा? मोरो पुनर्जन्म होहे कहिके। काबर गा? ओ जनम में ना, हाँ। ते मोर बड़े दाई रहे कहिके। मैं तोर बड़े दाई रहेंव? हाँ। मैं तोर बड़े दाई रहेंव गा? हाँ। मैं बताहूँ ना, तोर ममा दाई हूँ। अइसे ममा दाई हो? हाँ। ओकरे सेती पाछू पाछू किंजारत हस। का गा? हाँ, त वइसने होही त। हाँ। हाँ। पूरा मोर दिमाग पूरा पुराना ख्यालात के हे। हवे, हाँ। कोई भी जगह जाथों त मोला दीदी कहि देथे। हाँ। हे नी? हाँ। मोर माथा में लिखा गे हे। लिखा गे हे। काबर कि मोर व्यवहार ला मैं वइसने बना डरे हों गा। हाँ, गा। त का किही? कइसे वो? पुनर्जन्म के भेद हे। हाँ। जे विधाता ला मंजूर नइ हे। नइ हे। अउ सोन के पलंग भरभरा के तीन टुकड़ा हो गे। अउ हमर पूरा कथा ल जानना होही त लोक चिन्हारी भरथरी ग्राम सिकोसा के निकालहू। हाँ। अब ये मेछा वाले बबा में छप जहूँ। हाँ। त उही ला देख लूहू। हाँ। राजा भरथरी ला ये भेद ला जान के अटपटहा लग गे गा। हाँ गा। त का किहिस? का किहिस वो? जे चीज ह विधाता ला मंजूर नइ हे कि जेला मैं पत्नी बना के लाहूँ, ओला मैं पत्नी मान सकों। हाँ। त मैं ओला पत्नी नइ मानों। त का मानबे वो? पत्नी मैं मानबे नइ करों, ओकर सन मैं रिश्ता व्यवहार रखबे नइ करों। हाँ। जंगल शिकार करे बर जहूँ कहाथे गा। ओहो। जंगल शिकार करे बर गिस। हाँ। रानी साम देवी रहे तेन बिहाव करा के लान ला रहे वो। फेर अभी के मन ह बिहाव होहे ते। हाँ। नइ होहे ते। सबो जात बिराद ला, हाँ। अउ भाई बहिनी के नत्ता ला भुलावत हे। हाँ। अउ जे बिहाव होहे तहू मन उढ़रिया भगावत हे। हाँ, हाँ, वो गोतियार भाई सन घला बिहाव कर लेथे। हाँ। आजकल के जमाना वइसने हे। हाँ। हाँ। वइसने चलत हे गा। त वो भगवान ह लिखे रही त वइसने हो गे कथे। हाँ। अइसने तो आदमी हे गा। लेकिन एला समझ के चलना हे ना। हाँ गा। हाँ। हे नी? अब राजा भरथरी तोला पत्नी मानों नइ कहाथे। नइ मानों कहाथे। रानी साम देवी कथे, महाराज, हाँ। आप मन शिकार करे बर झन जाव। काबर? अब ये शिकार में कहूँ आप मन मारे जाहू त मैं जनम के रांड़ी हो जाहूँ। हाँ। वो कथे, पति हे त हाथ के चूड़ी तो हाबे। हाँ। पति हे त मांग के सिंदूर हे। सिंदूर हे। पति के बिना नारी के जीना बिरथा हे गा। जेकर पति नइ हे तेकर कोई गति नइ हे कथे वो। कोई गति नइ हे गा। घर के मुखिया, हाँ। ये नरवा शक्ति मन कहलाथे गा। हाँ गा। अउ हमर घर के मुखिया त हमर भाई हरे गा। हाँ गा। हे नी? हमर घर के मुखिया तोर बड़े दाई हरे। अच्छा। हाँ। हमर घर के हमर दाई अउ हमर भाई हरे गा। अच्छा। त मुखिया मन हा, हाँ। अब ये मुखिया हे त वो शिकार करे बर जही त अकेला नइ होगे गा। हाँ गा। त वो का कहाथे गा? का कथे वो? 12 बरस के उमरिया हे, उमरिया हे ना, सुन ले रानी मोरे बाते ला। 12 बरस के उमरिया हे, उमरिया हे ना, सुन रामे रामा। ये शिकार मा जी। ए रामे रामा। कहूँ मारे जाहू। ओ रामे रामा। मैं हा हो जाहूँ जीवन में राड़ी जी, ये दे राड़ी जी, भाई ये दे जी। मैं हा हो जाहूँ जीवन में राड़ी जी, ये दे राड़ी जी, भाई ये दे जी। हर के बात ल नइ तो मानत हे मोरे भरथरिया, बरजे बात ल नइ तो मानत हे। हर के बात ल नइ तो मानत हे मोरे भरथरिया, बरजे बात ल नइ तो मानत हे। घोड़ा के सवार, ए रामे रामा। घोड़ा के सवार, ओ रामे रामा। घोड़ा के सवार, ए रामे रामा। राजा भरथरी वो, ओ रामे रामा। ए दे मिर्गा के पाछू कुदावत हे, ए कुदावत हे भाई ये दे जी। ए दे मिर्गा के पाछू कुदावत हे, ए कुदावत हे भाई ये दे जी। ये रागी। का ये वो? हर के बात ल नइ तो मानत हे राजा भरथरी गा। हाँ। अउ काकरो बरजे बात ल नइ मानत हे। नइ मानत हे वो। अभी के लइका मन वइसने ढीठ ताय। हाँ। घर के सियान कहीं कही तेल बात ल मानबे नइ करे। मानबे नइ करे। अइसने राजा भरथरी नइ मानत हे। हाँ। चल दे हे जंगल शिकार करे बर। करे बर। जंगल शिकार करे बर गिस, आगू में काला मिर्गा दिखत रहय। अउ छै आगर छै कोरिन मिर्गिन। मिर्गिन। एक कोरी कतिक लगत हे वा? हैं? अउ छै कोरी? छै कोरी। छै कोरी। एक कोरी 20, अउ छै कोरी हा। हैं? 20 ला छै घांव गुना कर दो जी। 20 छै के 120 कहत नोनी हो। 120 अउ छै आगर। छै आगर कतिक होइस? अरे छै ला अउ जोड़ना वा। हाँ, आघू के सियान मन जानथे। छै आगर, 120 अउ छै आगर। वाह, हाँ। बाबा, तोर का परेशानी हे गा, नहीं बता। हमर डाहर ला बंद करना जी। हाँ। हमन ला बता जी। देख, तुमन ला नहीं पूछूं त कहाँ जानहू दीदी हो? है नहीं वो? तुमन ला पूछबो तब तुमन जानहू। हाँ। छै आगर याने छै छोटे। अउ छै कोरी याने 120। हाँ। 126 मिर्गिन अउ अकेल्ला एक झन सियान मिर्गा रेंगत रहय। राजा भरथरी हा उही एक ठन सियान रेंगत रहय काला मिर्गा, तिही ला निशानी बनाए रहय गा। हाँ। अउ कइसे रहय बता? कइसे वो? छै आगर छै कोरिन मिर्गिना, छै आगर छै कोरिन मिर्गिना, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा। छै आगर छै कोरिन मिर्गिना, छै आगर छै कोरिन मिर्गिना, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा। जेला देखय राजा भरथरी हा, जेला देखय राजा भरथरी, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए। ये रागी। हाँ। छै आगर छै कोरिन मिर्गिन में अकेल्ला, हाँ। वो मिर्गा ला मारे बर तैयार राजा भरथरी हे गा। हाँ। जतना मिर्गिन मन रहय तेन कहाथे कुंवर, हाँ। आप मन ये मिर्गा ला मत मारो, हम दू चार मिर्गिन मन ला मार देव कहाथे। हाँ। काबर कि ओकर झुंड ला उही ह चलइया हे गा। हाँ का? तेला राजा भरथरी मारे बर तैयार हो गे। ओहो। तीर कमान अपन निकालत हे। हाँ। अउ का कथे गा? अइसे तीर कमान। तीर कमान ला निकालत हे। जिहर रखे तीर कमान। Ton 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 ton. कस गा? मैं बेंजो नी लाहूं, तें सुर ला धरत हस। नहीं, मैं कहात हंव ओकरे सन में। हाँ, हर्रस हर्रस बजाबे जी। का कथे गा? जिहर रखे तीर कमान। दुनिया वाले जान। अरे तुमन आदिवासी हो? अरे दुनिया तुमन आदिवासी हो? न, हम नोहन। दुनिया वाले जाने क्या, हम तो तेली आन। हम तो तेली बच्चा आन। हाँ। अउ हम तो मरारिन आन। हाँ। लेकिन अभी बर जे हरे रखे तीर कमान। दुनिया वाले जान, हम तो भजनहिन आन। दुनिया वाले जान, हम तो भजनहिन आन। राजा भरथरी एक तीर कमान निकालत हे गा। हाँ। एक तीर के कमान निकालिस अउ सीधा मिर्गा ला निशाना बनाइस। ओहो। मिर्गा ला मारिस त सीधा गोड़ ह लाग गे गा। लाग गे वो। अब उही अधमरहा हो गे। ओ। फेर कोनो जानवर ला मारना तो नहीं चाहिए। नहीं चाहिए। लेकिन अगर खुदा ना खास्ता मर गे त अधमरहा घलोक नहीं छोड़ना चाहिए। छोड़ना चाहिए। अब अधमरहा तो हो गे मिर्गा हा। हाँ। दूसर तीर कमान निकालत हे राजा भरथरी। हाँ। दूसर तीर कमान मारिस त सीधा सीना ला छलनी करके चल। ओहो। अउ मिर्गा रहाय तेन जमीन म गिर गे। हाँ। अउ मिर्गा ह मर गे। अउ जतना मिर्गिन मन रहे तेन विलाप करत रहे। काबर कि कथे नी गा, हाँ। काकरो घर के अगर सियान के देहांत हो गे, हाँ। त अर्थी में सिर्फ वो एके झन सो रही हे, वो ओकर पूरा चारों जगह परिवार, हाँ। परिवार मन बैठ के आंसू ला बहावत रथे। हाँ। अउ वइसने नी गा, मिर्गा घलोक मर गे अउ चारों मुड़ा मिर्गिन मन बैठ के रोवत रहाय गा। हाँ। अउ नी, जतना मिर्गिन मन रोवत रहाय, तेन मन श्राप दिस। कइसे वो? का किस राजा भरथरी ला? हाँ। जेन प्रकार ले हमर मुखिया हरे कहात लागे, हाँ। ये मिर्गा ला मार के ते हम जम्मो मिर्गिन मन ला तड़पावत हस ना, हाँ। वइसने प्रकार ले तोर पत्नी घलोक तड़पही तड़पही किहिस वो। राजा भरथरी कथे, अइसन अनित के बात ला झन बोलो रानी। हाँ। मोर से गलती हो गे, एकर उपाय ला बताओ कहात हे। हाँ। त कोनो अगर गलती ला कर डरे हो, हाँ। वो गलती ला तो तुमन माफी मांग सकत हो। हाँ। लेकिन माफी मांगे से वो चीज वापस आ जाही का? नहीं आए। नहीं आ सके ना। हाँ। तेकर सेती पहिली ले सोचना चाहिए कथे गा। हाँ का? लेकिन वइसन नहीं सोचिस राजा भरथरी हा। हाँ। मिर्गा ला मार दिस, मिर्गा मर गे, जतना मिर्गिन मन रहे तेन विलाप करत रहाय गा। कइसे वो? अउ का कहत रहाय? का कहत हे? चूल्हा माटी के ये राम। जय हो। अउ एकर का भरोसा, चूल्हा माटी के ये राम। चूल्हा माटी के ये राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, चूल्हा माटी के ये राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, चूल्हा माटी के हे हो, आय चूल्हा माटी के हे राम। एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी गा भैया, करण जइसे दानी ना। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी गा भैया, रावण कस अभिमानी ना। अउ चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के हे राम। भव से पार लगे बर भैया, हरि के नाम सुमर ले रे संगी, हरि के नाम सुमर ले जी। ये दुनिया माया के रे पगला, जीवन मुक्ति ला कर ले रे संगी, जीवन मुक्ति ला कर ले जी। अउ चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम। एकर का भरोसा चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के हे, एकर का भरोसा चोला माटी के हे राम। कि जो तू आया मूढ़ जगत में जग हंसे तू रोए, कि जो तू आया मूढ़ जगत में जग हंसे तू रोए, अउ ऐसी करनी कर चल भैया तू हंसे जग रोए, ऐसी करनी कर चल भैया तू हंसे जग रोए। ये संसार में कोनो भी जनम धरथे नी रागी, ते सबो झन रोवत जनम धरथे गा। हाँ। लेकिन उही दिन ले वो लइका सोच डरथे कि ये दुनिया में अइसे काम ला करके जहूँ, हाँ, कि वो दिन में अर्थी में एके झन हाँसत जहूँ, में पूरा दुनिया रोवत जही कथे। हाँ। त जब तलक ये जिंदगी हे, तब तक अच्छा काम ला करना हे। हाँ। काबर कि जिंदगी में धन दौलत तो दुनिया कमा लेथे, हाँ। लेकिन व्यवहार नहीं कमा सके। हाँ गा। अब ई आदमी भी कमाना बहुत मुश्किल हे गा। हाँ गा। काबर कि धन जोगानी जतका काम नहीं आही, हाँ। ततना तुंहर अर्थी के पाछू पाछू रेंगइया के कतार रही कथे गा। हाँ, तब इही ल कथे नोनी। हाँ, कथे। अतका दिखत हे महल अउ अटारी गा, अउ एक दिन चोला छूट जाही भैया, तब जगह मिलही करारी। करारी गा। उपराहा जगह मिलथे गा? नहीं मिले। माटी देल जाथे त। अउ घर के तिरिया साथ दिही, मोरे कथन देख ले, सब ला घर के तिरिया साथ दिही, वो डेरोठी के निकलत ले। कतिक बेर गा अइसे बोहे रथन त आरती धर के निकलथे नहीं। त घर के तिरिया साथ दिही, वो डेरोठी के निकलत ले, अउ कुटुंब परिवार साथ दिही भैया, वो मरघट के जावत ले। मांदी नी खावा में लाड़ू कभी नहीं, तोर घर में कोई आय नहीं, झांक के नहीं देखे। कुटुंब परिवार साथ दिही वो मरघट के जावत ले। दाई रोवे कलप कलप के, सुन ले दीदी हो, दाई काबर कलप कलप के रोथे? वो जवान बेटा ल खोए रथे, 9 महीना कोख में राखे रथे। दाई रोवे कलप कलप के, बहिनी रोवे 6 मास जी। अब बहिनी कब 6 मास में रोथे वो दीदी हो? तीजा पुराथे तब, मोरो भाई ह रतिस ते महूं ल तीजा ले लातिस कहिके। बहिनी रोवे 6 मास, अउ घर के तिरिया 3 दिन रोवे, अउ देखे घर बार। घर बार। चल भगवान, नहावन खोरन 10 करम सत नहान होगे कथे, नान नान नोनी बाबू हे। कतिक दिन ले दुख ल धरे बइठे रहिबो, तेकर ले चल खेती खार ल कमाबो। त ये मनुष्य के जीवन में हे दीदी हो, लेकिन हमन ह ना ओला भुला जथन। काबर हमन सकेले के चक्कर में रहि जथन ना, सकेले के कोई काम नइ आय। नोनी बताइस पहिली, कतिक कमाबे, कतिक सकेलबे, सत्संग कर ले, भजन कर ले भगवान के। एमे जीवन हा कृतार्थ होथे, जीवन हा आत्मा बेड़ा पार होथे। ये माया मोह में नहीं, ये माया मोह करना हे, लेकिन माया मोह के साथ साथ अपन ला भगवान के भक्ति अउ परिवार के एक साथ प्रेम के साथ रहि के करना हे। काकरो से जीवन में दुश्मनी मत करहू दीदी हो। ये माटी के काया हे, देखे ना, माटी चोला के हे राम, ये मरथे ना त माटी मिल जथे भैया, मरथे ते माटी मिल जथे, माटी में सड़ गल के वो माटी में मिल जथे। ओकर ले उपराहा कुछु नइ हे। आदमी के स्वर्ग नरक कहाँ हे जी? स्वर्ग अउ नरक कहाँ हे दीदी हो? इहिचे हे। जेन ह मीठा बोली बोल दिस, आ बइठ भइया, बने कतिक बेर आहस जी कहिके मीठा बोली बोल दिस, उही स्वर्ग हे। अउ कोई कहि दिस ना, फलाना आवत हे जी, दरवाजा लगा, झन आय। जा ना यार, कतिक बेर ले बइठे रहिबे। हमर कबीरदास महाराज सुग्घर वाणी बोले गा, बतात हों मैं ह। वाणी ऐसा बोलिए कि कोई कहे ना चुप। वाणी ऐसा बोलिए कोई कहे ना चुप, और जगह वैसे बैठिए कि कोई कहे ना उठ। बोलो सत्यनाम साहेब की जय हो। कबीरदास महाराज की जय हो। राजा भरथरी के गाथा ला आप जम्मो झन के गाँव में इही कर ले समाप्त करत हन। त पउर साल बलाहू त मोर रात भर बर बलाहू। तब बने गोठियाहूँ फुरिया के। भावना म बही गेव का वो? अभी 10 मिनट अउ बइठो, 10 मिनट अउ हे कर। भावना म बोहा गेव का?